बताबै छै कि आदमीके भगवाने सब किछु देलकै, लेकिन एक प्रश्न बच्चा सब कहै छै कि जँ ओकरा वाक शक्ति नहि दैतियै तऽ समाज कहिना होतियै। समाजके सम्प्रेषण करैके, एक दोसराके भाव व्यक्त करैके शक्ति नहि रहतियै आओर नहि रहतियै तऽ समाज एहिनो विकसित नहि हुए पड़तै। बातचीतसँ बातचीत शीर्षक कहानीमे कहानीकार जे छै, ओ कहानी नहि, ललित निबन्ध छिकै आओर ललित निबन्धमे एहनो निबन्ध होइ छै जेकि पाठकके पढ़ै लए मजबूर करि दै छै, सोचै लए मजबूर करि दै छै, ओकरो रोचकता बनलो रहै छै। तऽ बालकृष्ण भट्ट कहलकै कि बातचीतके शाब्दिक अर्थ होइ छै चित्तके साथ बातचीत, यानि दिलसँ बातचीत। बातचीत हमेशा दू आदमीके साथ ही होइ छै। तेसरो आदमीके साथ बातचीत जे होइ छै, ओकरा बातचीतके अन्तर्गत नहि राखै छै। लेखक कहलकै कि अगर चारि आदमी आपसमे बातचीत करै छै तऽ ओ बातचीत मस्तिष्कसँ होइ छै, ओ बातचीत दिलसँ नहि होइ छै। एकरा राम रमौअल कहै छै। आओर बातचीत जे छै, यूरोप महादेशसँ हमे सब सिखै लए सीखिके अयलो छै। वहाँसँ ही ई ओकरो आदमी जादातर बातचीत करैमे निपुण होइ छै। साथे साथ बातचीत शीर्षक कहानीमे, लेखमे लेखक ई कहै छै कि बातचीत जब दू आदमी करते रहै तऽ तेसरो आदमीके ओहिमे शामिल नहि होना चाहिए। तऽ इएहके युवा पीढ़ीके, इंटरके विद्यार्थीके भी ये सूचना दै छै, सन्देश दै छै कि बातचीत जब दू आदमी करै तऽ तेसरो आदमीके ओहि बातचीतमे शामिल नहि होना चाहिए, नहि तऽ ओकरो बातचीतके क्रम टूटि जाइ छै। आओर अन्तमे बातचीतमे कहै छै कि बातचीत आपसमे आप अपना आपमे भी करय पड़ै छियै। ओ बातचीत दिलसँ करिए, मनसँ करिए। दिल आओर मनके एक साथ बातचीत करबै तऽ ओ सुधार होतै। मनके चंगुलमे जँ रहबै तऽ ओ आदमी जे छै बिगड़ि जाइ छै। जँ दिलके चंगुलमे रहै छै, दिलके बात मानिके काम करै छै, तऽ ओ आदमीमे सुधार होइ छै। ई कहानीके अलावा दोसरो कहानी छै, उसने कहा था। उसने कहा था शीर्षक कहानी एक एहनो कहानी छै जेकि बहुत ही प्रसिद्ध, लोकप्रिय आओर ऐतिहासिक कहानी छै। एक कहानीमे सेनाके कहानी छै। ई कहानीमे पहिने बाल मनोविज्ञानके कहानी छै कि 8-10 सालके लड़का लड़की अमृतसर बाजारमे बार बार मिलै छै आओर एक लड़का एक लड़कीके ई बात कहै छै कि तुम्हारी कुरमाई हो गई। वह झिझकी चली जाइ छै। अन्तिममे जब ओकरो उत्तरके विरुद्धमे कहै छै कि हाँ, हो गई, तऽ वएह भागि जाइ छै आओर लड़का जे छै एकदम बेहोश होइके, एकदम नर्वस सिस्टममे होइके ओ घर जाइ छै। दोनो अपना नाना नानीके यहाँ अयलो छै। बादमे इएह लड़का जे छै सेनामे जाइ छै आओर ओ लड़कीके शादी जे छै वो भी एक सेनापतिसँ होइ छै आओर ओ सरदार कहलाबै छै। आओर अन्तमे जे छै युद्ध भूमिमे भी ये बातके चर्चा होइ छै जब दोनो जाइ छै। आओर अन्तिममे उसने कहा था कहै छै कि जिस तरह कि अपने जे छै हमरा बचेने रहियै, ओहिने हमरो पति आओर बेटा जाइ छै युद्ध भूमिमे।